जय जोहार, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चला एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। छत्तीसगढ़ के बीजापुर म जवानन के संग मुठभेड़ म एक नक्सली ढेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नॉर्थ ईस्ट के बर भारत गौरव ट्रेन आज करही लॉन्च। अमृतपाल सिंह के दू अउ साथी कुलवंत सिंह अउ गुर औजला ऊपर लगिस एनएसए। नागपुर म नितिन गडकरी के खिलाफ आपत्तिजनक पोस्ट करे वाले शख्स के खिलाफ केस दर्ज करे गइस। आज नइ पेश होही दिल्ली विधानसभा के बजट। मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल ह कहिन, केंद्र ह बजट म रोक लगा दिस, ए गुंडागर्दी हावे। सीबीआई केस म सिसोदिया के जमानत बर सुनवाई आज। शराब नीति केस म काली कोर्ट ह एजेंसी ल 14 दिन के रिमांड मांगे रहिस। राहुल गांधी लोकसभा म लंदन के भाषण म दिही सफाई, स्पीकर ल पत्र लिख के संसद म बोले के मांगिस अनुमति। दिल्ली म छात्रन के दू गुट म मारपीट अउ चाकूबाजी, पुलिस ह छह स्टूडेंट ल पकड़िस। डब्ल्यूपीएल म बेंगलुरु मुंबई अउ यूपी दिल्ली के बीच आज खेले जाही मुकाबला। कनाडाई नेता जगमीत सिंह संग कई खालिस्तान समर्थक के ट्विटर अकाउंट भारत म ब्लॉक करे गिस। अइसने तमाम जानकारी लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।